अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। सब चलावेलू सब कहो पलाई भयावेलू बालू रानी दूधू गोवा सब चलावेलू सब कहो पलाई भयावेलू दुनु प्रोफाइल पर तोहरे फोटो एगो शादी के एगो कुआरी के सुना एगो नंबर यार के तो एगो नंबर भतार के एगो नंबर यार के तो एगो नंबर भतार के बुझला और तनी तनी तारू खुल के दुनु ओडी माजा एही से मन तोहर रहता ताजा तोहर काहे टका विचार हो बोलो बोलो अभी ऑनलाइन बानी मैसेंजर पर नेट खोला के दिल बाबू दाजियो के सीमा वहां नहीं हर के हक ससुरा के पर्सनल बात बा एगो नंबर यार के नंबर भतार के चुप एगो नंबर यार के तो एगो नंबर भतार के मोबाइल में दूगो कनेक्शन देखी तो पियावा कर दिए टेक्शन अच्छा सारा मैसेज रखबा पहले ही से डिलीट मार के और न बिहारी अवध से शक हो जाई कौआ जवाब के तो सुन एगो नंबर यार के एगो नंबर भतार के एगो नंबर यार के एगो नंबर भतार के गोवा सब चलावेलू सब कहो पलाई भयावेलू दुनु प्रोफाइल पर तोहरे फोटो एगो शादी के एगो कुआरी के सुना एगो नंबर यार के एगो नंबर भतार के एगो नंबर यार के एगो नंबर भतार के बुझला मैनेज के कमाल बा हमरो के मैनेज काला